जय जोहार संगी हो। शहर मा एक ठन रहिथे घर, जिहां पइते रथे एक ठन मेकरा। अब ओ मेकरा हा कीरा मकोरा ला फंदोए बर कमचिल के पाटा मा जाला बनाए बर चालू करथे, ताकि ओकर खाए पिए के इंतजाम हो सके। अतकेच मा एक ठन माछी हा भिनभिनात ओकर करा आथे अउ कहिथे, "ते जउन मेर जाला बनात हस, ओ पाटा ला तो घर मालिक हा एती ओती करत रथे। एमे जाला बुनबे त कोनो मतलब नइ होही, अउ तोर मेहनत बेकार हो जही।" मेकरा ला माछी के बात हा फब जथे, अउ अब ओहा जाला बुने बर एक ठन खिड़की मेर चले जथे। खिड़की करा मेकरा हा जाला बुने बर लग जथे अउ आधा जाला ला बुन तको डर रथे। अतका मा एक ठन छिपकिल्ली ओकर तीर मा आथे अउ कथे, "ते ए मेर कार जाला बुनत हस? ए खिड़की हा तो हरदम बंद रहिथे, अउ ए मेरा कोनो कीरा मकोरा तको नइ आवय। ते बेकार के मेहनत झन कर।" अब मेकरा हा आधा मेहनत तो कर डरे रथे, फेर छिपकिल्ली के बात ओला बने लागथे। छिपकिल्ली के बात ला पतिया के मेकरा ओ मेर ले तको चल देथे। अब तो मेकरा के पेट मा भूख के मारे आगी बरत रथे। गुनत हे कोन मेर जाला बनाए ताकि ओकर जल्दी से खाए बर मिल जाए। मेकरा ला अब एक ठन पठेरा हा दिखथे, अउ तुरते पठेरा तीर जाके जाला बनाए के काम चालू कर देथे। अब एक ठन मुछर्रा काकरोच मेकरा तीर आथे, अउ मेकरा ला का कथे, "ते काबर फालतू के मेहनत करत हस? ए पठेरा मा तोर जाला मा कुछु नइ फंसही, काबर कि ए मेर कोनो कीरा मकोरा आबेच नइ करे।" अब तो मेकरा के जी कलबला जथे, गुनथे कि अब कोन मेर जाला बनाना चाही। मेकरा हा दिन भर बड़ मेहनत तको कर रथे, फेर बिना खाए पिए माछी, छिपकिल्ली अउ वो मुछर्रा काकरोच के बात ला मान के ओहा निराश होए एक ठन कोंटा म बइठे रहिथे। अतकेच मा मेकरा ला एक ठन चांटी दिखथे। ओ चांटी हा अपन ले चार गुना भार वाले शक्कर के दाना ला उठाए अपन बिल कोती खुसरत रहिथे। निराश मेकरा हा चांटी ले कथे, "तुही मन बने हो जी, कम से कम खाए पिए बर कुछु तो मिल जथे। मेंहा तो आज दिन भर ले रगड़ के कमाए हंव, तभो ले कुछु हाथेच नी लगिस।" चांटी हा मेकरा के उदासी ला देख के कथे, "का होगे जी, ते निराश काबर होथस? तोर निराशी के का कारण हे?" मेकरा अपन दिन भर के किस्सा ला चांटी करा फरिया देथे। एला सुन के चांटी हा हाँसथे। चांटी के हंसई ला देख के मेकरा हा कथे, "ले अब तहूं हाँस ले जी, तहूं ले ले मजा।" चांटी हा कथे, "मित्र, तोर संघरा आज जउन हो हे, वइसनेच मोरो संघरा पहिली हो गे रिहिस हे। जब मेंहा अपन ले दुगुना भार वाले शक्कर के दाना ला अबक तबक उठा के लेगत रहेंव, त उही माछी, छिपकिल्ली अउ वो मेछर्रा काकरोच मोर ऊपर बड़ हाँसे रिहिस। का कहाय, ए नानकुन चांटी हा अपन ले दो गुना भार ला उठा तो सकत नइ हे, अउ तभो ले ओला लेगे के फालतू मेहनत करत हे। फेर मेंहा ओकर मन के बात म ध्यान नइ देंव, अउ आज ते देख ले, मेंहा अपन ले चार गुना वजन ला तको आराम से लेगत हंव।" चांटी के बात ला सुन के मेकरा ला अपन गलती म बड़ पछतावा होथे। संगी हो, ए किस्सा हा हमरो संघरा कई घांव होथे। जब हमन कोनो कठिन काम ला करे बर चालू करथन, त आस पड़ोस के देखइया मन भारी टोकथे कि ते काबर फालतू के मेहनत करत हस, ए काम तोर बस के नो हे। अउ आखिर म ओकर बात म आके हमन ओ काम ला या तो अधरे म छोड़ देथन या फेर करबेच नइ करन। असलियत तो ए हरे कि कोनो भी काम असंभव नइ होवे। हो सकथे ओहा कठिन हो, फेर यदि ओला पूरा मन से अउ सकारात्मक होके करे जाए, बिना काकरो बात म ध्यान दे, त ओ मेहनत ह कभू बेकार नइ जावे। नानकन चांटी जतका कड़ा परिश्रम अउ मेहनत यदि कोनो करही, त ओ जिनगी म कभू भूखा नइ रही। धन्यवाद। जय जोहार।